सुसरा तो सै कोन बेबे। अर एक बात बताऊं, जे इसकी बेटी के सुसराड़िए न्यू करे तो, उसकी सासू न्यू करे तो, पर वे तो भले आदमी सै, इसे सही कोनी। ए ठीक सै, हम तो न्यू कहां, वा तो राजी रहवै, म्हारे में तो जो बण रही सै भुगत ल्यांगे। हैं? ना ए, घर का नै भी किमे ना कह सकते। मैं तो माँ का, भाभी का फोन आवै तो न्यू ए कहूँ सूं ना, हम घणे राजी सां, म्हारे कोई परेशानी कोनी। वा ए बात सै जीजी, माँ बीमार रह सै, किमे सोच लेगी ना तो दिक्कत हो जाएगी उसके। अर फेर वा ए बात है, आपां नै जाणा पड़ेगा, अर फेर या नाटेगी अक उसने डमाड़ ल्यो थम, मैं मर जाऊँ थारे लेखे। यो ही तो चक्कर सै, इब जे माँ ने बता देंगे, न्यू तो सै कोन्या, माँ उरे ट्रक भर के भेज देगी रुपया का। दुखी तो हूँ भी होणा, अर दुखी इब भी सां। घर का नै भी बता के क्यों चिंता करी? ए जीजी, यो तो उनका नाश जा रहा है जिनका घणा धन सै, वै देवै सै ना दहेज, जद लेणिया का मुंह पाटै सै। अरे नई बात सुन ली के तन्नै उसकी? के? न्यू कहा, गैस पर रोटी सब्जी नहीं करोगी, चूल्हा पर बनाओगी। इसा गर्मी का मौसम आ गया, कौन बैठेगा बेबे चूल्हे आगे? ए जीजी, रोटियां का टेम पे तो घाम आए जा चूल्हा पे, ये तो मन्नै बेरा ए सै। अर पोणी पड़ेंगी, इब कह दी तो। देख लिए तू, जैसे हमने गैस पर बना लेण दे। ए वा ए बात सै, एकली उसकी भी बनावेगी ना, जब भी नखरे करेगी, वा ईंधन का वो करेगी बहाना, अक गैस के फ्री की आवै सै। ना चार रोटी हम इसकी तो सेक देवां, पर वा ए बात सै, ना तो कुछ ली करणी सै, अक दुखी क्यूकर होवां ये। बताऊं, बाबू की इज्जत कान देख के डट रहे हां, ना तो इस घर में इसा कोई भी माणस कोनी, ना इसा आपां सुख पा रहे कि इस घर में डट सकां। आए, के चोंच तै चोंच भिड़ा रही हो थम? किमे ना, हम तो बात करां थे। बड़ी बंदड़ी सी बणी बैठे हो थम तो। बैठे कित सां माँ, इब्बे तो बैठे हां, काम करके बैठे हां फिर। फिर बैठी भी क्यों हो थम? तो और के करां, काम तो सारा कर लिया। के मेरे मुंह का आग लगा दी थमने? आए माँ, न्यू क्यूकर बोलै सै त्योहार पे? हम क्यों तेरे मुंह का आग लगावांगे? घर का काम। तू घणी चपड़ चपड़ मत कर, समझ गई? लाकड़ी ले आई? देखिए माँ, एक महीने की भेळी कर राखी है, कित तै ल्यावां इतनी लाकड़ी? अच्छा, मोल के तेरे बाप ने दे राखे सै, जाके खेत में तोड़ ल्या। यो खेत में जाण का टेम सै? घाम देख कितना पड़ै सै, ऊं चक्कर आते रहे हैं। थमने खाण ने इतना द्यूं सूं घर में, फिर भी थमने चक्कर आवै सै। माँ, कौन से हमने तेरे घी के पीपे खाली कर दिए जो तू इतना खाण ने दे है? अच्छा, थम पाछे नै धरो सो दोनों जणी। ठीक सै माँ, छोह में ना आवै, लियावांगे हम, थोड़ी सी सांझ हो ज्या सै। क्यां तै लियावांगे? पहले तो कितनी ल्या राखी, अर माँ इतना तो थारे बेटे कमावे हैं के जमा धरती में गोडे टिक रहे हैं, अक लिकड़े भी मोल ना ल्या सकते। फिर कमावे हैं तो जोड़ कोन सकती थोड़ा बहुत? जोड़ के कौन सा छाती पे धर के ले जाणा है माँ? ए बेबे, तू तो घणी ए बोलण लागी किमे। जा ए, इसने ले जा गेल्यां। चले जावांगे। अर माँ, एक बात बताऊं, इसे जोर जोर तै बोलो हो ना, बाहर भी पड़ोसियां नै सुणे है, अर बाहर सब किते बात चालै है। पड़ोसियां को उस पे छाती पर मूंग दलूंगी मैं तो। हाँ, बेरा है मन्नै माँ, यो ही करेगी तू। ए ठीक सै जीजी, चल भीतर चल, थोड़ी देर में चालांगे। थोड़ी देर में नहीं, ठा के 10 लाख दिन हो ले। देखिए बेबे, माँ क्यां तै करै है तू? तू एक काम कर, तू चाय बना दे जा, मेरा हो रहा सिर में दर्द। माँ तो लाग गया दोनों जणी। काकी हार के गई थी, उड़ै चाय पाणी तो पी के आवै सै, कोनी बनाई के उनने? क्यों, पड़ोसियां ने ओढ़ रख्या मेरे तई? के बेरा माँ, तू किसे का छोड़ै तो हाथ ना, कोई ना बना के दे तो जबरदस्ती बनवा के पी ले है। इब के बेरा क्यों ना पी के आई? बोल वाली चाय बना ले, ना आण दे असर खसम ने। माँ, यही काम सीखिए। न्यू भी सोच्या कर कदे अक बेटा का घर बस्या रहे। बस राख्या सै, जा। तू के मेरा मुंह कान लखावै? ठीक सै, मैं जाऊंगी मैं। ये ठा के ढोबरे ने लागी रही, कदे न्यू और कदे न्यू। माँ, मैं तो किमे ना करदी, घर तै फोन आ रहा था, बात करी थी तो उरे धर दिया। तेरे घरक्यां ने घणी चिंता सै तेरी, जद ट्रक भर के भिजवा राख्या सै म्हारे। माँ, कसर भी के छोड़ दी, सुथरा ब्याह कर दिया, जो चीज देणी चाहिए थारे मान तान की वे सारी दी थी। हाँ, घणा ए भर राख्या सै, सारी ए तो हेली मेरी बनवा दी। इब घर तो थारा ही रहेगा ना, यो तो थम बनवाओगे जद बनेगा। बनवाओगे, इसी होना चाहिए चपड़ चपड़ करे, अपने बाप का तो लिया किमे। माँ, फिर तो न्यू करूँ सूं, बाप के तो ल्याण की जरूरत कोनी, थम उड़े रह लियो चाल के। मैं क्यों उड़े रह लूं? तो माँ, तू ही कहण लाग रही सै, तेरा बाप के तै लिया, ये बाप के तै के लिया हूँ? जो जरूरी सै वो तो देवे ही सै आगले। आण दे बेटी, आज तेरे भी खसम ने। घणी ए जबान चालण लागी दोनुआं की थारी तो। हाँ माँ, गोली मरवा दे म्हारे, जो तेरी भी गैल छूटे और म्हारी भी छूट जा। देखो, दोनों जणी मेरे पीछे लाग रही सै। चाल ए, कल्ली जावेगी, तेरे गेल्यां चाल पड़ूं सूं। हे राम, इन बहुआं की तो कसूती ए जबान होगी। बेरा नी कौन सी रांड सिखा के जावे सै। समझ नहीं आ रहा मेरा तो। मन्नै इसा लागै पड़ोसण आती होंगी घर में। के चाह बणाई सै, धेले की भी कोनी, दूध भी कोनी गेर राख्या इसमें। एक काम करूँ, छोरी धोरै फोन करूँ, इन बहुआं तो कसूता खून पी लिया मेरा। हेलो, हाँ बेटी, नमस्ते बेटा, के करे थी? क्यों, तेरी सासू कित जा रही सै, वा नहीं कर सकती थोड़ा बहुत काम? कोई ना, ए बेटी, इन बहुआं की तो कसूती जबान लिकड़ी आई। मसां ए खेत में भेजी सै मन्नै तो रीकड़े तोड़न खातर। समझ नहीं आ रहा मैं के करूं। ठीक कह सै बेटी, या बात तो तेरे भाई आगे बताऊं, वे समारेंगे इन्हें, जदे आगे आगे होकर काम करेंगी ये। ए बेटी, मैं के बताऊं, मेरा तो घर का कत्ती ए नाश जा रहा सै। दुनिया की बहू इतना ल्यावै सै, बेरा नी म्हारे ल्याके के आग लाग रही सै। हाय, के कत्ती ए गोडे टिक रहे सैं उनके बाप के, कोई सी तो कोनी ल्यान्दी नै। ना बेटी, आज आ लेण दे तेरे भाइयां नै, उन्हें नै सिखाऊंगी। ठीक सै बेटी, एक काम करया कर, तू आराम कर लिया कर, और गर्मी घणी पड़े सै, ध्यान राखिए बेटी अपना। अच्छा बेटी, ठीक है बेटा। या बात तो छोरी नै सही कही, यो ए करणा पड़ेगा मन्नै, जिसा तमन्ना नै कही है मेरे तै, ना तो ये तो कत्ती मेरे नासां में लठ दे देंगी। देख क्यूकर एक उतरे थी, एक चढ़े थी मेरे सिर पे। माँ, किस तरह उदास बैठी है? के बात सै माँ, बता ना। राहुल, बेटा, आज इन बहुआं नै मेरे तै बहुत खरी खोटी सुणाई है। क्यों माँ? एक तो नू बोली, अड़ै महाराणी की तरह बैठी रह, चाह कोनी बणा के दी। उसके बाद मेरे तै बोली, जा खेत में तै लिकड़े ल्या। माँ, इसी बात तो ना हो सकै जिसी तू बताण लाग रही है। हाँ बेटा, इब तू मेरी क्यों मानेगा? तू तो सै जोरू का गुलाम। तो माँ, किमे बात भी होई है, मैं आप बात कर लूंगा, तू क्यों चिंता कर रही है इतनी? इतनी बड़ी बात होगी, इब भी तन्नै बात चाहिए के? माँ, समार दूंगा उसनै तो, जै इतनी बोली है तो तेरे तै। ना बेटा, जो तू ए सुधारता तो आज मेरे इतना शामी थोड़ी ना बोल रहे। आज उननै मेरी इतनी बेइज्जती करी है, के बताऊं मैं तो बस। माँ, इसी बात सै तो रुक जा, मैं बताऊंगा उननै। अर आण दे आज, कित जा रही हैं वे? कित जांगी, पड़ोसियां कै बैठी होंगी, चुगली चाटी करण लाग रही होंगी, और के सै, मेरे तो दो घड़ी बैठे नहीं वे। ठीक सै, रोवै ना तू, अर मैं आण दे उसनै, मैं देखूंगा उसनै के बोल रहा है। ठीक सै बेटा। रोवै ना तू, आराम तै रह। मैं तो आराम तै रह रही हूँ बेटा, भगवान के नाम ल्यूँ, दो रोटी टाइम पर देवै कोनी तो ये मन्नै। सारे काम करेंगी तो, आगे तो इब तो ना करें थी वे। ठीक सै बेटा, ले तू कब है तो। ठीक सै, आराम कर ले। आराम ए करूं बेटा मैं तो। ले, कुछ तो बात बणेगी। आज बेरा पाटेगा उन दोनुआं नै, बड़ी चपड़ चपड़ जबान चला रही थी वे दोनों। आण दे उन दोनुआं नै एक बार। हाय देख, कोड भर लिकड़े थे, सांझ हो गई। मेरे तो हाथ और दुखण लाग गए कसम के। आए हाथ के दुखण लाग गए, मेरे तो पार है लिए चाल चाल के। इब न्यू कर, चाह बणा दे थोड़ी सी मेरे खातर, और जो तन्नै पीणी हो ना, तो तेरी भी बणा लिए। ले मैं बणा के ल्याऊँ सूं दो घूंट चाय, और बुड्ढी कित सै, उसकी भी बणा दूंगी। ये जो तेरी हिम्मत ना सै, मैं बणाऊँ के? ना, ना, मैं बणा ल्याऊंगी। ठीक सै जीजी, बणा लिया। आए, इतनी वार कड़ै लगा आई तम? हाय माँ, एक बार घेर में जाके देख, कितने लिकड़े ल्याए सां, अर हाथां तै तोड़ने पड़े हैं। कोई वो तो तैयार के ना धरे अक जावां ठा ल्यावां। फिर मुंह तै कौन तोड़या करे? हाथां तै तोड़ने पड़े सैं। ए माँ, हाथ जोड़ूं सूं, हमने चाह बणा के पी लेण दे, थक रहे सां। दूध थारे बाप के घर तै आवै सै के, जो तुम चाय और कॉफी बणाण पे तुल रही सो? हाय माँ, मेरा बाप उरै आके रोटी खा के जा सै के, जो दूध उसके घर तै आवैगा? ना रोटी खा के जाना, थाम तो खाण लाग रही सो। तो तेरे घर का धंधा पीटां सां? हाँ, थारी उम्र में थी ना मैं, नरा काम करया करती मैं। माँ, रहण दे, दिक्कत सै। ये देख, खाट क्यूकर घिस राखी सै, नुए ना घिस रही है। तेरी तो प्रिया घणी ए जबान चालै है, आज तो तेरी देह टूटै ही टूटै। ना माँ, न्यू क्यों करै सै? बेचारी घणा ए काम करके आई सै। अर इब्बी भी न्यू कह सै, ले मैं चाय बणा द्यूं सूं। काम नै के हळ में जुट गी थी? हळ में कोई ना जुटै माँ, एक दिन ल्या के तो देख तू लिकड़े की भरोटी। मैं तो जब तै ब्याही आई हूँ ना, जब तै तन्नै इस खाट पर तो उठी ना देखी हूँ, अर जब उठै भी है तो पड़ोसियां के जाके चुगली करै है। फिर थारे आणे के बाद भी मैं खाट में तै उठूं के? तो माँ, हम के न्यू कहवां सां, बस न्यू कहवां सां अक माँ कलेश ना करया कर तू सारी हाण। कलेश भी मैं ए करूँ सूं, इन्ने तो खुआओ, ऊपर तै मेरा ए नाम कलेश कर। अरे मन्नै न्यू बताओ, उस घी के पीपे का ताला क्यों लगाया सै? ना, तन्नै दे दूं खाण खातर। तो माँ रोटी ए चोपड़ां, हम के बूरा भे भे खावां हां? आए गए में कोनी चाहिए के किमे? अपणा थमनै खुआ दूं, थमनै पाल ल्यूं। तो माँ, अपणा तो कोई बटेऊ चटेऊ भी ना आंदा। बटेऊ चटेऊ भी ना आंदा, आ जाएंगे, काल तमन्ना आ जाएगी, उसकै आगे के धरूंगी मैं? कोई ना, तमन्ना हमनै भी अच्छी लागै सै। अर तमन्ना कै आगे के भरया पीपा खोल के धरेगी माँ? हम भी तेरे बेटे बहू सां। अर जब बहू इतनी प्यारी ना थी तो बेटे जामणे जरूरी थे के? न्यू नी बेरा था, बेटे सैं तो बहू भी आवेंगी। आवेंगी तो मेरी छाती में मूंग दलेंगी। कौन से दिन मूंग दल दिए माँ? जितने काम करां हां ना उतने तो। ओहो, बस रहण दे। मेरा सारी 24 घंटे रगड़ो तुम तो मेरी छाती में मूंग। माँ, फिर हम मर जावां के? मरे जांदी तो बढ़िया रहंदी, कम से कम थारे जिसी कोनी मिलती मन्नै। मेरा तो वो काम हो गया, किस्मत सोगी और कांटे भोगी। हाय माँ, मेरे तो न्यू समझ में ना आती, इब तेरै बहू आ गई जब तेरे मुंह में इतने बोल हो गए, ना तो तन्नै थूक बिलो दिया था। ओहो, मेरे तो बेटे कवारे रह जांदे। हाँ, आती जरूर तेरे एटीएम आली। ओहो, तू तो किमे घणा ए गुणचाण दिखा रही सै। हाय माँ, वे तो खूब राजी रहैं म्हारे तै, कदे किमे कमी काढते ए कोनी, कमी तो तू ही काढै सारी हाण। वे कोनी बोलै किमे भी। मैं बता दूं बेबे, कमी क्यों काढै सै? ब्याह में जितने रुपये लाग गए उनकी भरपाई ना होई ना, अपणे घर आळां नै दिए कोन्या, ज्यांतै कमी काढै सै। फिर लिया ने। क्यों लिया? माँ, रपिये क्यां में लागे हैं? टूम ठेकरी तेरे घर में धरी सै, रपिये लागे सैं तो और के खर्चा था? हे राम, बचाइए इन बहुआं तै मन्नै तो, ये भी उलाहणे देण लाग गी। कितनी टूम ल्याई था मैं अपणे घर तै। तो माँ, ल्याई कोनी तो तेरे लिए तो तेरे धोरै धरी सै। ओहो, इन बहुआं की तो मेरे लिए टूमां पर नजर सै। ए माँ, म्हारी तो किसे पे नजर कोनी, अर म्हारली भी तू ए धर ले, हमनै तो ना चाहिए। इसा के चढ़ा रख्या तेरे बाप नै, जो म्हारली भी धर ले, म्हारली भी धर ले करण लाग रही तू। इसे घरां में मैं ब्याही आगी ना, दो दो बेटी दे दी, वा ए मेरे बाप खातर बहुत बड्डी बात सै। हमनै तो बेटी के मिलै थी कदे, ना मन्नै बेटी जामी, ना मन्नै बेरा। तो माँ, तन्नै बेटी जाम राखी तो तन्नै न्यू कोनी बेरा अक बहू भी किसे की बेटी हो है। तू मेरी बेटी की बात मत करै, समझ गई? थारे इसे गुण मेरी बेटी में हो ना, उन्नै जान तै मार दूं मैं। हाँ, हाँ, हम तो बड़े बेकार चलित्तर करां हां। कुण से दिन कित घूमती देख ली माँ तन्नै, इसी बात करै तू? इससे ज्यादा और क्या करेगी? तू मेरे स्यामी जबान लड़ाण लाग रही। क्यों ना लड़ाऊं माँ, जायज बात कर ना, नाजायज बात क्यों करै? हो रही सै जायज और नाजायज, जाके काम कर ल्यो। काम हो रहा सै, काम करके आए हां, अर इब चा बणा के पीवांगे, आगी समझ में? तू हाथ ए लगा के दिखा दूध खास तू। ए माँ, कोई बात ना, हम थोड़ा बरत ल्यांगे। थोड़ा बरतण की बात कर, तू टोपे का हाथ लगा दे आज तू। हाय माँ, हमनै फिर न्यारे पटक देणा, अपणी पोइए अर खाइए। अच्छा, मैं भी न्यू कहूँ, ये जबान क्यों लड़ाण लाग रही सै? न्यारे होण की मारी। आ लेण दे आज बेटां नै। जा, काम कर ले, जा। थमनै न्यारी ए करूंगी आज मैं। आज थमनै न्यारी ए करूंगी, देख। आ तो लेण दे एक बार। ए, चुप हो जा नै, कितनी बोलण लाग रही। चल भीतर चल। इननै सब किमे फ्री का ल्या के द्यो, काम इनतै होंदा नी। हाय बेबे, उरै छात पै आके थोड़ी शांति सी मिलै है, नीचे तो वा कंखाली टिकण ए ना दे। आए प्रिया, मेरा जी न्यू करै थोड़े दिन घर नै जा आऊं, जै तू कह तो। तेरा दिमाग तो ना खराब सै? इसे माहौल में मन्नै एकली नै छोड़ के जागी, मैं तो फांसी घाल के मर जाऊंगी। ना ए, तू तो फिर भी उसनै सुणा दे है, मेरे बस की कोनी। मेरे पै सुण्या ना जाता तो बस मेरी या आदत बेकार सै माँ की, ज्यूकर माँ तै ना सुण्या जाया करता ना किसे की, न्यू ए मेरा स्वभाव सै। तू बेरा ना किस तरह नीची दे ले, जदे किस तो माटी की बण रही है। तो और के करूं? के बंडण लाग रही हो दोनों? न्यू, के बंडे थे? माँ के स्यामी भी बोलण लाग गई थम। किसनै कह दी? किसनै के कह दी? मन्नै बेरा कोन्या। हाँ, हाँ, थम तो अंतर्यामी होगे। माँ नै कही होगी ना। देखिए बेबे, चा की घूंट म्हानै पीण ना देती अर हम ए बंडां हां। शाम नै मत बोलै तू, जबान बहुत लड़ाण लाग गई तू। अर माँ के स्यामी बोल रही थी। किमे कोनी कहवां थे राहुल हम तो। भाभी तू चुप रह। कम तै कम थोड़ी तो शर्म कर ल्यो। ओड़ बड़ी भाभी कहण लाग रही, उससे की भी नहीं माननी। तू चुप रह ना। तू क्यों बोलण लाग रही है स्यामी? फिर हाथ क्यों उठावै सै? हाथ साची ठाऊं मैं इस पै। हाँ, हाँ। तैं बोल ले किमे भी। तेरी माँ के कहणे पर गोली कढ़वा दे म्हारे में। गोली तो कढ़ी कोनी तेरे। ठीक सै, छो में ना आवे और आगे तै ना बोलेगी किमे भी, ठीक सै। इसने समझा लिए, श्यामी नहीं बोलेगी। तू क्यों कहे है? इसकी माँ के के करे है, वो ना बताती तू। तो वो तो बेरा ए सै देवर तन्ने, मैं के बताऊं? तू तो अच्छी दाऊं जाणे तेरी माँ ने। अच्छी दाऊं जाणू हूँ, जब भी इसने समझाऊं हूँ, श्यामी ना बोल्या करे। ठीक सै तो देवर न्यू करे, नौकरी तै ले ले छुट्टी और घर में कैमरा लगवा दे, फिर बेरा पाट जाएगा आप तन्ने, अक कौन किसा सै। ठीक सै, सारे काम हो जाएंगे, पर इसने कह दे जबान नहीं लड़ाओगी, नहीं दांतां ने तोड़ दूंगा तेरे ने। ठीक सै। माँ के श्यामी बोली है तो। बेशरम हो रही है। चुप हो जा, रोवा ना। बड़ी बुड्ढी घर में कोई इज्जत ही नहीं जाणे। हाँ, हाँ, इज्जत तो तेरी माँ जाणे सै ना, अक बहुआं ने क्यूकर राख्या करे। सही राखे है थमने, अगाऊ तगाऊ घणा मिल रहा है ना, जब नाचो थम उसके सिर पे। हाँ, हाँ, घणा मिल रहा सै, गूंद घाल घाल दे राख्या है म्हारे तै, घी के पीपे का भी ताला लगा राख्या है। खुआ दियो थमने गूंद। देवर, गूंद ने तो छोड़, इब चा बनाण की कही थी, जद भी न्यू बोली, टोपा हाथ तो लगा के दिखाओ दूध के थम। उन बातां का क्यों बेरा सै इसने? अर ये बात के उसने बताई होंगी? अक मैं तो उन्ने चा भी ना पीण देती सुख तै। अरे इसा के कह दिया मन्ने, बता ने। बताणा के लाग रहा है, मन्ने सारी बातां का बेरा है, अर जो माँ ने बताई वा गलत कोनी बतावै। ठीक सै, तो फिर हम गलत सां। इसकी माँ ऐसा सत्यवादी, वा तो झूठ कदे बोलती है ना। चुप हो जा इब भी। समझा लिए इसने, अर ऊंची आवाज में बात नहीं करेगी माँ तै। ठीक सै देवर, समझा लूंगी, कह दूंगी जीजी रोटी खाणा छोड़ दे, नहाणा धोणा छोड़ दे, फिर ठीक सै, फिर राजी सै तेरी माँ। इसा भी कोनी कह थमने, इसा भी के कह है वा? नहाण दे ना, टेम पे खाण दे ना, और के कहेगी? तन्ने आंदे हाथ उठा दिया झूठी बात पे, तो तन्ने के बताऊं मैं, अक तेरी माँ के कह सै अर के ना। तेरी तो आंख्यां पे पट्टी बांध राखी है उसने, तन्ने किम्मे ना दिखता, तन्ने सिर्फ अपनी माँ दिखे सै। और देवर, साचली बात तो या सै, अक हमने थोड़ा नीचा घर की सां, हैं? वाए बात होना चाहिए नोट, अर वह मेरा बाप धोरै सै कोनी। अर उसने नू कोन बेरा, अक घर तो अपणे नूहां की कमाई तै ही चाले है, दूसरां के हाथ की कमाई तै ना चाल्या करे। ठीक सै, जै इसी बात सै तो मैं फेर बात करूंगा माँ तै, पर थारा फर्ज कोनी श्यामी बोलण का। बात कर लिए, घुमा फिरा के उत्ते ले आवेगी। अक फलाणे की बहू इतना ल्याई, बेकड़े की इतना ल्याई, यही बात रहे उस धोरै। सुक्का पाणी भी ना पीण देवा हमने। ठीक सै भाभी, जो बात हो ली ना, उरे दबा दे इन बातां ने, अर मैं फेर बात कर लूंगा माँ तै। आगे बात ने ना बढ़ा, अर इसने समझा दिए, या श्यामी ना बोलेगी उसके। देवर, बात तो दब जाएंगी, इब रोटी भी ना खावां के, पाणी भी ना पीवां के, घर में रवां सां तो। ठीक सै, चाल तू। मैं तो लत्ते तार के ल्याऊंगी, जा तू जा नीचे। ये बेरा पाटा है इसने। इब तो चस्के होंगे तेरे घी के, होगी होगी राजी। तू मेरे सिर पर क्यों चढ़ती आन लाग रही है? और किसके सिर पर चढ़ूं? माँ है, माँ का फर्ज निभाया कर। डाकण बन के ना बैठे इस घर में। ले, खसम इसका पिट्टे है ना मेरे ऊपर। पिट्टे क्यों है तो? न्यू बता दे ना, थप्पड़ तो मरवा ए दिया, तलवार चढ़वा दे मेरे ऊपर। तेरे करतूतां के कारण पिट्टा था ना वो। हाँ, हाँ, करतूत मेरे कोनी, करतूत तो तेरे भुंडे सै। जा, इस घर में काम हो रहे हैं। मेरे के करतूत होगी? रहण दे माँ, बस थोड़ी बहुत शर्म कर ले, इतना बेशरमपणा ना दिखावे। क्यों है, क्यों टंगण लाग रही है? क्यों, क्या गलत कह रही हूँ? मेरे पर थप्पड़ मारा, वो इसकी वजह से हाथ आया। देख ले बेटा, क्यूकर जबान लड़ावे हैं, पीछे से भी कोन जीण देंदी मन्ने या। हाय, क्या हो गया इब? क्या हुआ था? कहूँ तो की ये? माँ, तेरे के हो गया इब? तू क्यों रोवे सै? देख ले बेटा, या भी आ गई इब। तो मैं तो पूछू ही हूँ, के बात होगी? हाँ, ने मेरे सिर पर चढ़ गई, और के बात होवेगी? सिर पर के चढ़ गई? ठीक तो कवे है, ये लगा लूतरे अच्छे तो है कोनी। दोनों बाहण मन्ने जीण मत दियो, मन्ने घर तै काढ दियो तुम। ना, ना, घर तै हम लिकड़ जावां हां माँ, जो तेरे घर में शांति रह लेगी। शर्म आवे तन्ने किमे, तेरे सामने इतने बोलण लाग रही है। तो जब मैं तो कहूँ, जान तो मरवा दे ना इस पे। ठीक सै, जोर ना लाओ इतना। जोर क्यों ना लाऊं? जिस तरह मेरा थप्पड़ मार दिया, उसी तरह अपनी माँ ने भी समझाया कर। मेरे ही मरवा दे। मैं क्यां तै मरवा दूं? भगवान देख रहा है अपने। तेरे बाप का ही मरवाया क्या तुमने? आए माँ देख, जुकर तू लड़े ना, न्यू देवरानी जिठानी लड़या करे, और तू माँ होके लड़े सै। मन्ने कौन थारे फोड़े चढ़ा दिए? आज सारी कसर पूरी कर ली माँ, और जो किमे मन में है ना, वो भी पूरी कर ले। हाँ, थम मन्ने बांध दो हल्के। आई। तमन्ना, ये के बात बेटी? मेरे सास ससुर ने घर ते निकाल दी। घर ते निकाल दी? हाँ, इसी की बात होगी? नू कह सै 10 लाख रुपये ल्या, कित ते ल्याऊं मैं? 10 लाख रुपये? क्यां के मांगे हैं 10 लाख रुपये? हाय, कित ते देंगे आप 10 लाख रुपये? के बताऊं, यो घर का कलेश ही कोनी खत्म हुआ थारा, इसकी और आ पड़ी ऊपर तै। वा ए बात बण गई जो सारा किते बण रही है। ये देखा देखी कह दे सै, दहेज ल्याओ, दहेज मांग्या सै। ठीक है बेटी, यही बात है। ये सारे बीज मेरे बोए ओड़े हैं। मैं किसी की बेटी के लिए नू ना करती तो आज मेरी बेटी के लिए भी नू ना होता। हे बेटी, मन्ने माफ कर दो तुम। कोई बात नहीं। माफ तो हम कर द्यांगे, फिर इसका के सुलझेड़ा होगा? 10 लाख कित्ते द्यांगे आपां? बेटी, इसके ससुराल चाल के बात करनी पड़ेगी, इसके सास ससुरा तै। खड़ी हो तमन्ना, अर जा लो थम, इसके घरां चालांगे अर बात करके आवांगे। चल तमन्ना, मैं छोड़ के आऊंगा तन्ने। माँ, चलो तम भी। हे बेटी, मैं के करूंगी जाकर? ना माँ। मन्ने तो मेरे कर्मां की सजा मिल गई या। आ जाओ, कोई बात ना। आ जा माँ। बेटा। माँ, तू चली जा, मैं घर का ध्यान रख ल्यूँ। जा, जा, तू बड्डी स्याणी सै फिर भी, चार बात समझा के आओगी। जा, खड़ी हो, न्यू ना करे। आराम। नहीं, आज समझाण ने मिल गया जब मेरी बेटी घर तै लिकड़ी। कोई बात ना, हम तो को बुरा मान रहे ना। बेटी, मन्ने माफ कर दो तुम। माँ, हमने तो माफ कर दिया तेरे ते। अरे रोवे ना। हाँ माँ, म्हारे मन में तो शुरू तै ही कोई गिला शिकवा ना था। बस। चाल प्रिया बेटी, तमन्ना ने घर ने छोड़ आवां उसके। चल माँ। प्रिया, मैं घर ने रह जाऊँ हूँ और थम जा आओ। ठीक सै, ध्यान रख बेटी, ध्यान राखिए घर का। ठीक सै, हाँ, चल। चल।